देती जर थाम जावा। बरोबर। सांडिया टीको कोण लगावलो? कोण लगावा ते? काय अब? काय गो? तू तो मामरी जाणार, तो तो कुत्ता खाई जाणे। म्हणजे कुकरन काय हानो? तम सोडले ते काही मालूम नाही। हा? एवढी 32-32 नंगारा फुटले लोक। 32? म्हणणार लायच कोणी? 32 नंगारा फुटले। हा। हमारी एकच सभा। हा। हमें काही फोडायला छे। हा। आणि वन दोन ज्ञान काही हमें नाही। हा। खरी बात केन काही। बरोबर। ज्ञानी वाळा मनक्या नव्हे मग। हा। मारकन फक्त कला कॉमेडी छे। बरोबर। आणि लोकून बसायला सभा। हा। आणि आवडा भलो ज्ञानी मनक्या मग छे नी। छे नी। आणि मन बलायवाळो बी बल, युट्यूब वर देखन बलायचा। बरोबर। ये आज तक टेजन कोते घरी बोलत बा। हा। ये दंडोसी। दंडोस। वर्षाई मजा छे नी महाराज। कोणी, कोणी? हा। आपले सर्व ये। बरोबर। 30 नंगारा फुटले। आओ। काय रे बरे? हमार तांडम गारोडी आळो आहे। आयो। हमार तांडम गारोडी आळो आहे। हा, आहे नी, बस काय हो? गारोडी आळो काय करत? काय करत? मालूम का? हा। ये कबूतर है। हाँ। मुंबई जाएगा। जाएगा। वापिस आएगा। आएगा। ये भाई है। बरोबर। नागपुर जाएगा। हाँ। वहाँ से आएगा। हाँ, हाँ। हम हाथे गेरे बड़ा। गेरे गे। हाथ छोड़ दिए, बोला लाग गया। हाँ। 50 लोग रहा। हाँ। शादी में हम गोरा आकर पड़ो। पड़ो नहीं। अरे, ऐसे है। हाँ। इसके बाहर जाना नहीं। हाँ। इसके अंदर आना है। उधर। उसके बाहर नहीं जाना। बरोबर। तुम्हारी जान चली जाएगी। हाँ। हमको। बाप रे। अगला गेला को। हाँ। अरे, खेळ अलग रच। अलग रच। अरे बाप। हाँ। आधो घंटा खेळ बंद काका। हाँ। और बाद में पेटी लाए। पेटी। 1500 पेटी लाए। हाँ। ये पेटी है। पेटी है। इसे कुछ नहीं होता। खेत में लेके जाओ, हाँ। जंगल में लेके जाओ, लेके जाओ। नाले में लेके जाओ। बरोबर। इसे कुछ नहीं होता। कुछ नहीं होता। हाँ। हाँ भाई। 100-100 रुपया ले लिया हम। ले ले। 100-100 रुपया ले। 100-100 रुपया? हाँ। बरोबर। आए घर। आए। मार सोबती लिदो, मैं लिदो। लिदो। मार सोबती खेतेम गो। गो। पाणी देना। हाँ। कौन सा पटकन? हाँ। जागे बंद मरगो। मरगो। हाँ। बरोबर। और लास्ट ला मग। आयो। वो गरोडी वाले का। हाँ। तेरा? हाँ। कल मैं बोला तेरे पास आया। हाँ। तूने पेटी बेचा। बेचा। ये पेटी है, इसे, हाँ, कुछ नहीं होता। कुछ नहीं होता। खेत में लेके जाओ। कहीं भी लेके जाओ। जंगल में लेके जाओ। बराबर। लेकिन मेरा दोस्त मर गया बोला। हाँ। अरे महाराज, हाँ। पहले बोला था बोले। क्या? इसे कुछ नहीं होता। हाँ? इसे कुछ नहीं होता। बस हमारे 100 रुपया? चले गेलो। चले? हाँ। गारोडी शेती काही नाही। हाँ। येते फक्त हसी मजाक होती। बरोबर। त्याने राजा बोले बापू। हाँ। बोलावं तर। बोला, बोला। पण काय करावं शे? हाँ। आधो घंटा बोलू, तुम्ही हजार चले जाओ। हाँ, रे। हाँ। भजन बोलरो छे, बोल, 27-28 साल का काका। हाँ। 40 साल का महाराज। वेगे। मग भजन बोलरो छे, 4 साल वेगे। हाँ। तमार साले तना, साले तना, सही पूरे हजार में हैदराबाद में सोबती रहते। हाँ। कंपनी में 7 साल काम किलो छू। किलो, किलो। ये 6000 मला जायचे। बरोबर। हाँ। हाँ। कंपनी में ते आता भजन शिकू छू। शिको। आवले नानी मन काय छेनी? हाँ। खरं। हसी मजाक करते आजकाल केवळ वेळा। बरोबर। काही गावी आई रे, काही गावी आई रे, काही गावी आई रे, काही गावी। ज्ञान छेनी। हा? पण हाले कोनी। उदे। ही ताकद छे। बरोबर। हा, 500 लोक लागते हाले कोनी। हा। ही पावर छे। पावर। ज्ञान छे। छे। पण हा। ई छे। ई। डॉक्टर के जोनी। जोनी। हात पकड दे। पकड दे। हात पकडे दिशाले पाहिजे। लच। मातो दुखरो तो आपणेन केवं लागे। हा। ताव आरो तो आपणेन केवं लागे। बरोबर। आंगी लागे तो आपणेन केवं लागे। हा। हात पकडे दिशाले लच। ले लच। हा। खरं? हा। हे असं डॉक्टर छे। बरोबर। या इंजेक्शन ती काय वेळ नाही। हा। खबर से गुंगी आवे। गुंगी। हा। खरं? हा। काय का आम्ही वा भाई, वा भाई, वा। आहो। आहो। पूजा का नारळ देत। हा। नारळ जागा छे। हा? आत्मा जागा समजाई। बरोबर। ये तू लेतो काय? पूजा करणार ते? हा। ई जागा आपण वा। बरोबर छे। म्हणजे होत नाही आपण शेजारी बोलारी। हा। तर ऊ जागा सोड दिनो। छोड्या। नारदेर। नारदेर जागा छे। बरोबर। हा। हा, म्हणे। आता मत केला नाराज। नाराज नाही, खराब पण काय थोडी विचार। आचो रे। आचो रे। हा। जे घरे मातो चालू होत, काळा झालो बोले आलो। हा। बाप। ओ ब्रह्म विष्णू महेश। हा। माहिती तुम्हाला लढाई चालू नाही माहिती? 12 वाजले। अरे पिसा मिसा लारीच काय को? लावायचं। हा? पिसा द्या, पण काय सुना? वो काही विषय छे। ओ ढेर दचरा म्हणता हसाने। वा वा। ओ सगळे माई बळदे भारी माने। बोल, बोल। धुळे बळदे काही काम छे? हा? काहीच काम छे नी होत। आणि बैला? हा बा। कमाल ना। बरोबर। शेण घरी दे देता। देता, देता। कोण अर्थ ना आव। आव। बट, बट, बट पाणी ठोको। ठोको। जे बळद दवरा खेच रेच। खेच रेच। गाडी खेच रेच। हा। नागर खेच रेच। खेच रेच। खुटाला बट, बट भिजा घेऊ। हा। आणि धुळे बळद नाही घरे। हा। बुवा। हो। बरोबर। धुळे बळद नाही घरे। हा। एखाद्या बळद, एखाद्या दवरा हाका होतो। हा? धुळे बळद। गदडी तूट, तूट जास। एखादा नागर बी नाही होतो। ए, घोडे माहिती तूट जास। हा? हा। खरं आहे काका? हा। किती काम या काम लगा रे बडा। लगा रे। हा। हा, हा, हा। बारवी आलो, बोल, बोल। ओ सने माई नागोबान भारी मान। वा भाई वा। पण आटे नागोबार काही काम छे? हा? आटे नागोबार? हा, मासिक मोठपण कर। काही कर। अमर। आओ। हमा का तो सापान दूध पिऊ। साप? हाव, खनको। बाप रे। दर पंचमी। हा। हमारा घर आवच। आवच। दूध पिऊन जावच। जावच। मला तो सासी ना तो बा। आ तो ये बा। हो, लाला। हा। जवळ मार मासी आवडा भले पटोरम दूध नाक मेली। नाक मेली। आणि घऊ राटे नागोबा मेली। हा। घऊ राटे नागोबा मेली। बाप रे। आणि वरून नाक दूध मेली। मेल मेली। पी बापू। पी बापू। पी बापू। पी बापू। ए रे? हा। आटे नागोबा दूध पिऊची। हा। पण असली आवडा बाय जर। एकही थांबे। खरं? हा। हे बा। आओ। बा कसं? कसं, कसं? हा, असली आव तो। आणून ठेव। म्हणजे तो नाही बाकच काय? मग कसं झालं? आणून खेळू. हा रे। खरं काका? भक्क मग अंगाला लागतो काय एवढी? हा। आम जोगे। वा भाई, वा भाई, वा। बोल, बोल। ओ सने माई सोने चांदी भारी मान। वा, वा। जिंजर पावर काही काम। हा। हा, बरोबर। सोनो कच नाही हो ना? हा, बरे भा। हा। हा, जाधव। हावराव। महाराज, महाराज। हा, हावराव महाराज। वा। एक दिवस समजा विषय बघ। 101 रुपया देऊन घ्यावं. धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। ये डेरिंग समोर कोई। डेरिंग। पैसा कमाओ ऐसा। दुआ लगे जैसा। बाप का बट्टा पैसा। नरक के जैसा। मार पिसान दुआ लागत। लागत। आधी ती बरं खाऊ मग। बरोबर। असे 10 गिराईक वेगळे म्हणजे टेन्शन। कारण आज नको। हा। आज आहे वाटतं। आवच। गडबड मत करो। हा। काय पिले पिले करू बोलतो? 10। हा, मुलगी। अच्छा। खरं? हो। केर बद्दल बोलो बघा। केर बद्दल? भारी मिळालो सण भला दसरा एक सण। सण। वो सणे माई सोने चांदी भारी मान। मान। पण जिंदे पहिले काही काम। हा? दसरा काय किदे हा? काय किदे? हारो दसरा। हारो। डुंडो दादरा। डुंडो? ओळ फास। हा? दादली कराडी। जुने सामाई। हा। दोन दोन तीन तीन वेळा धोय। धोय। ओला गेरून चुनो लगाय। लगाय। एक तुंबडी लाय। लाय। ओन केला घ्या बकरा। बकरा? बापरे। अरे मुंडा मेल दिले। मेले। ओन काट नाके। काटे। दियो लगाय। लगाय। गे खेते माई। गे। जिंजर पालो। जिंजर। तुरीर पालो। तुरीर। अन जावेर पातळा। बरोबर। तीन समजला? ना। तू काय धोके? असली 1 ग्राम सोनं वितो गळे लार छ। गळे लार। जरा वितो संदुक्याम छ। हा। हम काय सुन किदे? काय? पण झिंजर पहिले हम कतरे? कतरे? तला एक सोनं। हा? तला एक सोनं। बुधे। असली घरे मेली ती। हा। लोकून भाजीपाला द्यायची। लोक काही कम झाले कोण्या? काय किदे? हानू लेलाच। लेलाच। हानू फेक दे। हा। काय गावी? मीराबाई भजन किदी कच। किदी। जनाबाई भजन किदी। हा। नाची कतो। नाची। संत्यार मेळा माई। हा। हम तो भजन नाचले जा। हा। बरोबर। काका। आओ। मिठू लाय, मिठू मग। मिठू? हा। काय किदो बस? मिठू लाय पोसो मग। पोसो वीस। मिठू? हा। मग बोलू तू बोला। डायरेक्ट? हा। शम। याओ। औ। उई आई का? हा, हा। भाऊ। औ। उई बाप। बाप रे। बाई। हा। ऊ बाई का? हा। हा नी। मग जसं करू बसून मिठू करायला लागलो। करायला लागलो। पण एक दन मार छोरा। हा। दोपेर पडी घर कोई छे? छे। हा, हा। हा नी रे। मारे घर, छोरा घर। घर, घर। हा नी। मारे मार छोरा केला बा। काय? दादी। आओ। मन तेलन खोडी देतो का लागो? हा। तेलन खोडी। द। मांगो। मांगो नी रे। हा। भूक लागरी वन। मिठू ही तेलन खोडी मांगो। मांगो। मिठू। पच काय बा? मार छोरा देखा। हा। पच। दोई खाते हो। दोई। हा। हा, काय बा? 1:30 वाजता मिठू मरगो। हा? केती? ए, हा, नागन मरगो। हा। जेन जमाचा वोन जमाच वाटी। जे सामान वही नचाय। बरोबर। जे वांडा छ वोन नचा तो आज मगो। हा, नाही रे। बाकी नचा जाय नी। हा? बाप रे। ये बाजार दारुडी खेळ समजू। हाव। नकामे धंदा कच करतो। हा, एकच पेटी होगी आपण। नकामे धंदा किया। हा। याच्यामध्ये बॅटरी दे। बॅटरी। मकोडा आणून पकडले। हा। पण आले म्हणजे चोळ नाके सोड दिला। हा? मकोडा ना? हा। काय काय त्याच्यावर? थोडे, थोडे। उंदीर पकडले जोर, पंखा तोडा घ्या। थोडे। नकामे धंदा जी। नकामे। तसं काहीच। हा। पण हमार विचार खेकड। खेकड। मानू, खेचे म्हणजे जारो? जारो। ए, महाराज, उभं करा। हा? खेकड। तो ना? बाप रे। खेकडी बोले? अमोल महाराज तुझी नी? हा। वा, वा। बरोबर। विचार पाच खेकड हमने उभरे। उभरे। मन पूछे हो। काय के? महाराज। आओ। तमार आटेर छेचारा आंघोळी करच कनी काटे गेला वा। हा। मग कोनी वा? कोनी काटे? तमार आटेर बाईमान काटान कपडा धोच। हा। एनी बटन फटके गेला वा। कोनी फटके? कोनी वा? हा। पण तमार तांडेर लोक हमें पकडन काढले जात। हा? बाप रे। भेन दनमान लेगे तू लेगे गेला वा। हा। रात होना गेला वा, बॅटरी ले ले ढूंढत। बाप रे। पण म्हणून एक वात को काका। काय को? हा। हा। केर काय हुकरो सुखी होरी बागे। केर काय हुकरो सुखी होरी बागे। केरो काय हुकरो? सुखी वावडीम खेकडो जपरो। होत वाटलं काय काय? अरे भजन आपण। हा? हा, काय? कोण केला को मा? काय? तम खड्या छोड दो बाबा। छोड दो। एखादी सुखी वावडी वे। हा? भजन जपो। सुखी वावडी? बाप रे। शेवटच नाही बा, सुखी वावडी। काका? हा? देख, अत्याचार केपर, केपर, किधर कोण केपर? केपर। वजी केपर है वो? केरो काय हुकरो? सुखी वावडीम खेकडो जपरो। देख, हम अत्याचार पर केपर किदे काका? केपर। हा? हा। पगे माई चपल तोड। ओ चपल राम बोल भाई बोल। नवे चप्पल लिदो काका। हा। 500 रुपया। लिदो नी। गो पोरादेवी। हा। हा। बरोबर। पण लक्ष मिळलो। काय? चप्पल व बूट बाहेर सोडावे। हा? बाप रे। चप्पल बाहेर काढो। काढो। माई गो। गो। ये चप्पल विचार केले, हबाल लोक लावा आम्ही 500 रुपया। हा। बाहेर काढून जारो होता। जारो। पण माई धोकरो केन लाई। केन धोकरो? हा। ऊपर मुडी करून देखे हो। ऊपर मुडी करून? हा। बाप रे। वो तो सेवा काय खडा उरे। हा। खडा। लकडा। बरोबर। कोई नाके कोण ना? कोणी नाके? एका जागे पडे तो। हा। नाके कोणी? ये चपले एका घरे नाही तो। काय कच? कम भागच नाही। कोण? ए, ए, ए। कधी द्यायची तर बाहेर काढ। हा? बापरे। चपले घरे आये देनी। आये देनी। ऊ चपल तो काटा भाजे देता। मजा देनी। इथे लागे देता। लागे देनी। चपले बांधायचे। अच्छा। तर नक्की लोक भजन आवाज राजा म्हणा। हा, रे। हा। मजा आली सद्य हजारो। नगदी केन हाकारू। नगदी केन हाकारू। बरोबर। तर वात सर का हो? काय? बरोबर। जे ज्याला जंगो समजा। हा। न जमेवाले भारी वाटलं। काय हो? काय हो? कोणी तो देखो। देख लो म्हणा। हा रे, हा रे। असं केलं। हा। असो केला। हा। मार गावडीरो। बरोबर। असो केला। केला। असो पुढे लाव। लाव। पण काय फेक। हा। 2-4 महिना मग। बम हे कोनी? बम हे। हा। बाकीनी गावडी। हा। नानकेस, नानकेस लवा। हा। वरकन जावा। जावा। तू खाई देनी होतो। हा? घुसखोरी करा। उदे। चल। हा। नाही ना, हाणू करू। हा, हा। केला खाई देनी। खाई देनी। बम हे कोनी? हे कोनी? अच्छा, मार करा। आव। मामा। हा। कनी मग? कनी रे? कनी? हा? हा, हा। जसे, जसे खाव जरा, हा? हा। हा। हा, हा। दशक मळे तुनी मग। हा? बापरे। मने जरा आव। आव। दशक मळे तुनी। बापरे। पण काही वात छ। हा। वडील कन ज्यादा शिको कोनी काका। हा। पण वडील झाल्या माणसाचा मान ठेवावा। हा। मोठे मनक्यार मान रखाडू छो। रखाडू छो। चलो, असो शब्द बोलू नाही। बोलू नाही। जर बोलो काका, हा। तर अजून पाणी लेवू छो। नाही, नाही। बरोबर। YouTube हवन शेअर करून दे। दे। अमोल महाराज बंजारा भजन। भजन। 550 मुकाबला शेअर। लय कोनी लोक धाकेती। मोठपणे वात छे जाई। वो सोबत कोनी, कोनी, कोनी। शेष वाते आव दे। हा। पण वात कशी वेगी? काय? देव, देव जर कोनी किदो काका। बरोबर। लोक 10:30 वाजता चल जावे छे। हा। वसर बोला कोनी मग? हा। महाराज दोन केसर बोलाले जा। बरोबर। हसी मजाक करायची ताकी लोक बेसत लागो। बेसत। मग सुरुवातीन काही को? हा। साधा लढाई देख रे कोनी? देख रे कोनी? महाराज कुठे होईल तो लोक देख रे जा। हा? बापरे। हा। काका। हा। भजन छे जाव रे। हा। असो काही विषय छे। छे। फरक। हा। ज्यादा बोले तो लोक पागल समजत। हा। कमी बोले तो मतलबी समजत। बरोबर। आणि कामेपुरता बोले तो घमेंडी समजत। हा, हा। बरोबर। आणि खेळायचं नाही। अच्छा, अच्छा। हा। हा। खरं? हा। काही मोठपण करी विषय छे नाही। छे, छे, छे। भजन बोल बता तुझा का तो। का? कत, कत बाबू तारा बाई गोविंदा रे। हा। फूल करिया रखवारी। वाह भाई, वाह भाई, वाह। कत, कत बाबू तारा बाई गोविंदा रे। फूल करिया रखवारी। येतो? आओ। ये वासरी बजा द्यावचा। बजा द्यावच। आणि ढोलकी बजा द्यावचा। बरोबर। दोन पेपर नाचायचं पण तू का बा? हा। इज्जतें, शोहरतें, उल्फतें सब किसी दुनिया में रहता नहीं। शाबास। आज मैं हूँ, कल कोई और था। हाँ। ये भी एक दौर है। हाँ बा। वो भी एक दौर था। बरोबर। चले गए लोग। चले गए। फोटो आए गए। हाँ। बरोबर? बरोबर। डोकराई जे लोग। वेगो। तरी महाराज कसे लोग। हाँ, हाँ। तू डोकराई वेगो। हाँ। तरी नायक कसे लोग। बरोबर। डोकराई वेन मरे छे। हाँ। बिगड़ी वेन मरे जीवडाचा। बरोबर। गोपीचंद राजा घर गोबंद। किले पर चढा लिदो जोगीरो साज। वाह भाई, वाह भाई, वाह। वर काके म आवगी जोगी। काय कोनी? बेजास कोनी, बेजास यानो। माईक। नाटक हो? हा, बरोबर। 100 रुपया कमी दिले तो તમારે ખાનદાન મરઘી બેસો છો। हा? 100 रुपया? सवार हिशेबाई 100 रुपया जर कमी देना को। हा। तो भाई, सगो बाप मरगो बेसाव छे। बरोबर। सगो। कते, कते ते गाडी त्या गाडी गेली। हा? बदला ना बा माईक, चल। चालेल। ले, ले। हा। मात्र। चल। हा। आम्ही सब भारी सुंदर सुंदर दर्शक देण्याचं। थोडंसं एकदा नाही। एम बडाई करायची ना। हा। जे जसं आहो असं बोलायचं। बोलच। हो। हा। તમાર मोठपण તમાર घर काढो। हा? आणि कमी आई नाही हो। उदे। लोक आवडी छे आपण वाचा। बरोबर। काय मोठपण करू करू लोकांना काय करू करू हाणा हाणा हाणा। हा, हा। आणि लोक भेटे का कोणी आबा? काय आबा? महाभारत लोक टीव्ही देना के? दिने। रामायण टीव्ही देना के? बरोबर। दशरथ राजा चार चार बार काका। हा। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न। बरोबर। पण जे टाइमे पे मरो। मरो। राम राम के मरगो। मरगो। मुंडे फळे नाक्या कोई छे? छे नी। मार मुंडे मरो। हा। तार मुंडे? टीव्ही देखो तो रे। हा, हा, बिलकुल। पाणी दिनो काय? हा? लोटा बदलले। हीच आहे। म्हणजे थांबव। तू केरो तो नी, मग पाणी दिनो कला। आ गेलो। हा। चौथी वर्ग में तो मग। हा। असं प्रश्न केलो। काय? सर म्हणले 1983 मध्ये, हा, भारताचे पंतप्रधान शाबास. कोणत्या पत्नीने दाढी करत होते म्हणलं। हा? बापरे। 1983 मध्ये मको भारतीय पंतप्रधान। हा, कुणस पतीती दाढी खिदो भा? कुणस पतीती दाढी काढतो मको। हा। मास्तर पागल वेगो। पागल? हा। 3 दन वातच करी कोनी। हा, हा। वचर? पण मन विचारो। काय? सांग ना रामो। सांग ना। कुणस पतीती लागो? हा। सर, हा। 1983 मध्ये मको। बरोबर। भारतीय पंतप्रधान। वा। इंदिरा गांधी वेती मको। हा? कशी गांधी म्हणी? बापरे। सर, वाटे समझे सगळा का? समझे। मग काही ज्यादा बोलू नाही। हा। आदरा छ। हा। आधो घंटा ज्यादा बसा सकू छु। हा। बरोबर। 12 वाजता जर बंद वेरो, हा। तो 12:30 बंद करावं मग केसू मग। बरोबर। मग काय ज्ञान होतं वाते आहे नी? आहे नी। संत के, हा। विचारेरी बांधे रे खाट, उठ जाय हाट। भरा वाट दने मा। भरा वाट दने मा। बरोबर। लोक देख लागन भजन शिको। शिको। यार कितनी कामी आवगो। आवगो। बरोबर? हा। आचार्य बी नाम वेगो। वेगो। अशे बी मला शिकायवाळा ज्ञानी म्हणजे छे नी। छे नी, छे नी। बरं? हा। कोणीतरी भा। हा। करमणूक करता लोक बेसार नागायचा। बेसाराचा। तो हमारो गुरु बोले बालचंद जी महाराज। हा। ब्रह्मचारी म्हणजे बिचारो। हा। काही सांगते भजन बोलता रोज। ब्रह्मचारी? हा, ब्रह्मचारी। बापरे। हा। असं म्हणजे असं। आणि वर आवाज म्हणजे मारा आवाज एकदम। हा, हा। आवाज सुंदर आवाज छ। एक नंबर। मी तो भजन बोलायचं। हा। बस काय हो? ए, चलो काका। त्याच्यावर वेद रे। हा। हा। कारण बाबा। काय केलं? बाबा। काय घेत त्याला का? हा, काय? हा, कारण हा। जीवन असं सगळ्याला। कसं? एक दिन मर जाया, हा। सेन भुला जाया। बरोबर। काय जरा बोले विषय छे नी? छे, छे, छे। शेवटी एक भजन बोलू छू। हा। सवार परबाती सुद्धा भजन बोलिया। बरोबर। असं काही विषय छे नी। छे नी। संत के जे आपल्या शामेती एकदाशी सांगावे। शाने करून सोडावे सकळ जन। हा, हा। हा। कारण बाबू। हाव। जे हिशोबे तिथे जाऊन बोलायचं। बोलच। हानू काही पिनार काळ छे यावर। हा। तो वत भजन सांभळतो भाऊ महाराज आहे तो वत। हा। मस्त भजन बोलो। हा। असं काही काही यावर। छे। आपण हानू आता शेर छीन मन काय लावायचं? हा, लावायचं। हे कशा बोलले शेर मालम सर? अच्छा, अच्छा। लोक देखणं बोलावं। देखत, देखत। यान बोलायचं की बोलावं। बरोबर। बरोबर सर? हा। कारण औ। जुनो जमानो रे काका। हा। माटी खेतर नागर हाकालो। हाकालो। एकामेकेर मुंडो काही देखे कोनी। कोनी। जना काही आशा र कोनी। र कोनी। मग कशा दिसावूच मार मारन कोनी रे। हा। वेंडो। हा। आज तारा आखी जर कचरो पडगा तो पडगो तो मन दिसावचा। दिसावचा। पण मार आखी पडगो तो। दिसाय नी। आता देवळची। हा। लोकूर आखी मा कचरो बतको दिसाव यार। बतको। पण तारा आखी मा देखनी। देखनी। हा। हा, ले। माटी नागर हाकालो। हाकालो। पण काच लाभदी काका। कशे? वटायो? वटाय। काच कशे रे? आशा रच बा। पण लोकून देखा। कशे? काच वटायो? वटाय। आणि देखो। देखो। ये मुंडो येन दिसाय। हा। राम राम नाको। राम राम। राम राम। राम राम। ये मुंडो देखो तो कोनी? हो। हा, हा। राम राम। राम राम। उई राम राम। हा। अरे बाप रे मामा। आओ। कटा दन लेकर खातो। हा, बरं। चाल, चाल, घरी जाऊ। चाल। ले वो घरे में ले। काही। हा। माई घरे में मेले रे। मेले रे। जवळ पांजोळी मेले। हा? बाथरूम में। पांजोळी? बर। बाथरूम में मेले। मेलो। परबाती आंघोळी गो। गो। आंघोळी करतो करतो होती बोलो। बोल। असे काही। हा। काय चालू सर? हा। आणि बोलो। बोल। आधा घंटा बारा आई नी। आई नी। पण घरवाळा विचार किदे। किदे। ई हांगोळीन जावचं। हा। अतरा वेळ लागतो कोनी। हा, हा। आधा आधा घंटा बाहेर निघून कारण काही राव। काही कारण? ये खेतात जाईल नी? जाईल। ई की बाथरूम में। गे। त्यावेळी फरक द्यायची। देखी। आवडा भला अशा। हा। ई काय म्हणत नाही किती पण। हा। गेला म्हणून ये दिसाय। दिसाय। बाप रे। बाप रे। मै केदी लागो। हा। हांगोळी जर आवो तो आधो घंटा बाहेर का निकळे? हा? बाई लांबी लागो। आहा। आणि बाथरूम में सपाट मिळवचं। बाप रे। वरती बोलत नाही। हा, हा। हा, म्हणजे? हा, दिवस सासू का? गे। आणि सासून की? काय की? माव। औ। सोबत राहू आहे ना? हा, ये गो। 50 वर्ष लेगो। हा। एक बाई लांबी बाथरूम में मिळवत राहू। हा? रोजी वरती बोलत नाही। बाप रे। सासू विचार किदी। किदी। ए बाई, डोकरा बेटा स्वभाव कोनी ला। हा। डोकरा स्वभाव कोनी ला। स्वभाव कोनी। हा, म्हणजे। बोडी खेतम जाय दिनी। जाय दिनी। कशी आहे तो देखू कला। देखू कला। हा। गी बाथरूम मा। गी। अभी यार डोकरा देखी ती कोनी। हा। देखीच कोनी। हा। बरोबर। चारी वडी हिंडी। हिंडी। आणि बदको देखी। हा। एवढे मुंडे दिसाय। हा, म्हणे। जशी तो मेली माते भाग। काय की? तारो सेट्टा ना फिदा रंडवा। हा। लाय तो लाय, जवान तर लाय, काय रे? काय हो? गुण भजले तुले। हा? बापरे। चार जण रे। हा। कधी स्वर्ग छे, कधी नरक छे। छेनी। हा, हा। हा। तर ताणी सावध रो। रो। मर जायनंतर। हा। काय हो? 50 किलो मन घ्यायचं। हा। जर पळगो नी, हा। राख मोजन देख। देख, देख। 3-4 किलो भरावचं। 3.5। आवडीच मोठ पडचं। बरोबर। तर ह्या डेअरी। हा? आटी पर। हा, हा। बळद बरं येता। हा। किल्ला पर। पर। किल्ला पर। हा, हा। हा, म्हणजे। हा। कधी म्हणजे काय? हा। फुल्ली। खुंदो। हा। देख, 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 देख। बरोबर। हा। आता खोताना। उदे। कते ताणी? नायकेन क नायकेन। कतरा घरे बसती तारो? कतरी वायर तोडो क? कतरा घरे बसती? कतरा नाही छे? तरी ठीक छे। हा, नी तो कधी कधी 15 घर, 15 घर छे, दिन एक दी बारी छे। हाव। खडो कोनी केरो? दिन एक दी बारी छे। अच्छा, अच्छा। हमार समोर केरो तुम्हा। हाव। हमार समोर एक बात कोनी केरो। हा। हमार समोर खुश होशन ना? उदे। रात भर रेस वाला है तुम्हा। बरोबर। केर लगान जाऊ। हा, मग कशाला लगान जाऊ? हा, बरोबर। मार पुरता मग बरं तिकडे जाऊ। हा। तेव्हा बरं वाटली। हा, नाही, नाही। आपण घ्यायचे। हा। कारण काका, हाव। 15 घरे वस्ती छे बडा। सरे। तीन आहे ती कारभारी छे। हा, बरोबर। काय काय? हा। आम्ही लोकेश। उदे। म्हणजे मुलाला बडा म्हणा। काय आहे वो? पिसा रे कोणी नाही? हा। हा, नाही रे, अतरा मेहनती करतो। म्हणजे खाते बोले नंतर हा। हा। येतो मग। हा। सैदपूर, सलाई तांडा, फलाई तांडा। हा। ये तीन तांडे में पिसार नहीं बोलो कोई। अरे का? काय करायचं? का कोनी बोलो? हा, विचार आहे कोण? हा। मग को काही भामा आता मी स्वतः को काही। कोनी को? एक शब्द बोलो कोनी। हा। हा? विचार को काही तर मग आता हा। जिवाळो। जिवाळो, जिवाळो। आणि सवा कडवाली म्हणजे 1 रुपया नाही दिले। हा। हा, चारही नाही दिले समजा। तो बी चालत। तरी तुम्हाला छाती बेसली जाऊ शकतो। हा? और काही विषय नाही। मेहनत छे नी। हा, बरोबर आहे। साधन काम केले म्हणजे साधन वाढवत गेले आपण। दस, दस। तयारी चिवडेरी। हा, बरोबर। तो काही नाही ना। खरं? हा। एक दिवस या। काय किया? सगळे सगळे जेवढा असी। अच्छा, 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 अच्छा। बळगेचा। बळगे। असली ते बोलले ते। हा। अतराच खरंच काका। बरोबर। दुसरं काही होय नाही। छे नी। बरोबर, पण थोडं आहे नी। हा, हा। किंवा शेण मालम सर। बरोबर। नानक्यान मालम, मोठ्यान मालम। शेण मालम। 50 वर्षे नानक्यान मालम सर। हा। एक नंबर थोडं आहे नी। आहे नी। तरी हा। 60 वर्षे माटी मोठपण खरंच। काय? मरगो तो मरगो। हा? मरगो तो मरगो। उदे। म्हणजे चार पाच होटो तू। हा? बापरे। हा? अरे कोण? चार पाच होटो जाई तो। हा, हा। अरे, हा। जे पेन मिले नी? हा। वतारे वाला समोर। वतारच। बरोबर सर। हा। पण तयारी तर तयारी ती। बरोबर। तुकाराम महाराज भजन सर। हा। जे ते ताली सासर माई सासर। हा बा। हुशारी रे सर। रे सर। हुशारी रे हुशारी। बरोबर। मन क्या होशम रही जाय। हा बा। जोशम कोण रही जाय। हा। जोशम जर लिहितो नी। वाह। लोक राम राम ना करे। हा। पण चाय पिले जाईनी। हा? का? बोले नी, राम राम। राम राम। राम राम। राम राम। हा, बरं? आ। बे, बे, बे। उदे। आणि बोलली, हा? बोलली। चल, माझ्या हाती। हा। आणि केली नो। केली नी। पाणी खाल्लं पाहिजे। औ। आणि पुसले। हा। पण हात पकडून खराब जाई। हा। थोडा झाला रे। तयारी करून ठेवणे, दुसरं काही नाही। छेनी। छेनी। हा। हा। संत महाराज। हा। सुरुवाती मात आय तो। आय तो। तार पहिली कुत्री बळद वेगी मात। वेगी। आपण दिवे दसे दसे गोष्ट बोलली ना। हा। लोक केना के शंकर नायक अमोल वाले ढाढ जमो बा। हा। बरोबर। और बाई दी? हा। कोण मन निमत लागी? लागी। पण होटो बलाय। बलाय। आजी। आजी। जना तो 1 रुपया काही कोणी आलो तो? हा? तरी बी लेगो। हा। बापरे। लेगो, लेगो। लेगो। बरोबर? हा। आज संगत मळगी। मळगी। केर मळगी? हा। शंकर नायक। बरोबर। एकेमेकेर नर। नर। पण आज ये जर आवो। आवो। शेर पहिले फोन। लगा। ओसरा फोन लगा दे लिया। बरोबर। आम्हाला आवो। हा। मी आलो। आजो। गजाम दिखे। हा। किती वेळ सी? हा, नी। भजनेती। भजनेती। बरोबर छे? हा। आणि भजन जर शिकायला समजा। हा। काही विशेष समजा आम्ही। वळखत रेवाती म्हणजे। वळख रेवाती। हा, हा। कारण केलं जो। कर। सवार मरजो। हा। आणि कोण केलं? जर मरगो समजा तो। जर मरगो बा। अरे, तीन गोळी गेलो छू। लोक आठवण करेंगे। खरंच। सजन मन केवे तो बा। हा। केरी कार्यक्रमात उपस्थित रेत होतो। हा। 8 रात उरत। उरत। ओलं ओल्या सळगायची। हा। का सळगो सळगा? ओलायची। आम्ही खाळे आज। खाळे आज। मन काही पाणी पिऊच। हा। ढोरही पिऊच। पिऊच। शेळी पिऊच। हा। 200 रुपया मागो का? हा। कोणी मागो? मागो काय? कोणी मागो? आदला बाजार जोनी। जोनी। आवडीच बाटल। ल। 20 रुपया असू। हा। बरोबर। किंमत केलो जो। किंमत। हा। हा बा। मारी करो हवा। फुकट। और वर्ष बचरोची तू। बचरोची। मामा 500 रुपया दे। हा। आणि की काय? कोणी की? 1 मिनिट नाही तर मारतो मर जाऊची तू। हा। बरोबर? बरोबर। आज एक हवा किंमत लागली। कोणशी? मोटरसायकल माही। हा। हवा निकळ जाय ना? निकळ। आता हवा 10 रुपया लागतो। लजा। किंमत। हा? हा। आणि जो बरोबर। जे झुमका मागू छे 30 रुपया पाव छे। पाव। खुले छे तो 30 रुपया किलो छे। हा। थोडा, थोडा। काय केला बोलू नी? हा। बोलले तर भेळ तो निकळी मग। हा? हा, हा। निकळे नी? तुझी वाटे निकळत नको। हा, उच केलं। तर निकळ जाणार। हा। हा, आणि हिशोब तू। बरोबर। खरं। हा। ठीक आहे बा। हा। भगवान लकडार दिनो कोनी? देतो। कतरा क्षेत्रात बदल देतो। बरोबर। हा, नाही रे। विचार मेल लागतो। शिल्लक। भजन जाऊ तो। हा, नाही रे। चार पाच सोबत जात पडले। बरोबर। म्हणजे ज्यादा बोल बोल फुट जाते। हा। हा। महाराज पती फुटे बघा। मार तो पाच मुलं फुट्यावर नाही। हा? काही बस। बापरे। हा। हा। कारण काका, हा। हम बोले तो हमारे सारू। बरोबर। बरोबर सर। हा। पण लोक आंगळी बताड हा। बताड रे। हा, हानू की ढान, तनू की ढान, तनू की ढान। हा। स्वतः सगळ्या निवडा छे काका। छे, छे, छे। हा, सगळ्या बरोबर किंमत केलं लोक। केलंच, केलंच। हा, मस्त रे, बढिया रे बा। मस्त रे भाई। अरे? हा। आपण स्वतः स्तुती, स्वतः स्तुती तर किलो पण घ्या। हा। काही आहे नाही काका। आहे नाही। रावणे हानू हुशारी किलो। हा। 33 कोटी दिवस ला हम नाक दूचू। नाक दूचू। हो। समुद्र पाणी मिठो बनावा कूचू। बरोबर। सोने सुगंध लावूचू। लावूचू। आणि धरतीने स्वर्ग सीडी लगावूचू। बरोबर। तिन्ही माहिती एकाने स्वप्न पूर्ण हो। कोणी? आम्ही छू। हा। चाले नी तारो मारो। हा, मन क्या जन्मे मन क्या जन्मे। बरोबर। या जन्मे की चालो कोनी? हा, हा। हा, चाले की काही गॅरंटी नाही। छे, छे, छे। हा, हा। हाव। कारण मी हुशारी करो कोनी? का? करो कोनी ना? काही नको। दिलं पाहिजे हुशारी। हा? हुशारी दिलं पाहिजे नको। बरोबर। हा। कुकर काय? हमारा आयटम थोडा ना काम होत रे। हा। एक हजार काम छे, धंदो छे। छे, छे। आप काही काम करे लोक लागो। हा। थाली पुडी बांधली तो। बांधो। मानी घाटेम चलो। चलो गो। माशा मार जावशी। माशा मार। माशा मार जावशी। वा। अब ये तर काही कमी माजी वैसे। बकमच। पोलीस वाळो आयो। आयो। बाबू कतरा चलावो। हा। 20 रुपया दी। दी। दी पुडी ते नाखो। दिनो। काहीच करू नाही। हा, हा। खाली जाओ। बरोबर। हा, घर गो। गो। बाटी खान बेसो। बेटो। साईड माकी वेगी। वेगी। ए, सॉरी। आओ। हाबाल बेटा लागो, माकी मारे औषध लाईचो। लाईचो। एक पुडी छोड लागो। छोड। चार पुडी छोड। छोड। हा। पुडी छोडी, छोडी। छोडी। पण काही छे। हा? पण छोरा हुशार। हुशार। लकमेलो। काय? साहेब। ओ। जमणे हातेती बाटी खायरो। खायरो। डावळे हातेती माकी मारे। बाप रे। खरं? हा। चल माकी मारे, माकी का क्या? बाप रे। अवघड छे। या जे मुझा शेठ बढिया छे। हा। आज केनी कमी समजेर छे। छे, छे, छे। आणि केनी ज्यादा समजेर छे। हा। केनीच कमी ज्यादा समजू नी। हा। हा, हा। हा। खरं? हा। आपण कोणतं छोटं बोले काय? हा। आणि आपण म्हणे काय? गरज। आपण काही फरक पडे नी। पडे नी। एक दिन माई, हा। 27 गाडी खायला म्हणजे जुमा। हा? काही झाले नाही। म्हणजे? भयानक भान मेलेत म्हणलो। हा। देख नी YouTube आपल्या। हा, हा। मा छाती बाबलेलो। हा। मा प्राण टांग बता मेलेलो। हा। तरी बोलू मी मग। हा? दुसरं भेटी बरोबर करू। हा, खरं? हा। आम्ही तरी बोलू शकतो. धन्यवाद। धन्यवाद। सवार पर्वाचे कार्यक्रम करू। हा। आशीर्वाद करतानी। हा। आज, हो। कोणी? आम्ही तो भजन 27 लिहून द्या. इनकम आली कोणी? हा। आपलं काही कमी नाही। बरोबर। दुसरं काही द्यायला। खरं? हा। आम्ही तरी बोलू शकतो. धन्यवाद। धन्यवाद। सवार पर्वाचे कार्यक्रम करू। बरोबर। आशीर्वाद बाळा करी काका। हा। कार्यक्रम आता बंद करू शकतो। शाबास। कोणी काय? हा। खरं? हा। पोरी राधे रो ओ देवा रे। पोरी राधे रो। जगद्गुरु देव भगवान की जय। बोल भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय।